क्योंकि हम गाड़ी में थे तो भैया लोग बोल रहे थे, अंदर हम गए थे तो बोले कि ऐसा ना बटुलवा हम धग अरे रिनिया के दिहले बाने बाबू के जहना में के साथ हो। क्या कहना है कि डेगे डेगे आइल बानी पहुआ में पायल बाटे लेके बाबूजी बारात हो। ऐसन बाटुलवा हम धगड़िया के दिहले बानी बाबू के जाना में के साथ हो। डेगे डेगे आइल बानी पहुआ में पायल बाटे लेके बारात नु साथ हो। राजदेव है क्या? डेगे डेगे आइल बानी डेगे डेगे आइल बानी राजदेव नाम बाटे में पढ़ल बाटे कभी
बता दे बहुआ में पड़ल बाटे पाला है। गाने का लास्ट कड़ी है बारात वालों के लिए। डेग डेगे आइल बानी राजदेव नाम बाटे पीछे बैठल बारात है। ऐसन कटुलवा हम धगड़िया के दिले बानी बाबू के जनम के साथ है। ऐसन कटुलवा हम धगड़िया के दिले बानी बाबू के जनम के साथ है। ऐसन कटुलवा हम धगड़िया के दिले बानी बाबू के जनम के साथ है। गाना अगर अच्छा लगा हो